कोई नहीं पान लखाए जवानी खरीदा दूरी पर गेला पूरी हाके नहीं सुहावा तेरा क्यों सकर नैन मगोना खोजे कान मगोना मल्लू भाई हमारे ऐसे लगा था जैसे कि अब का बताओ बोला सगदल लागे हवे सगदल लागे हवे सगदल लागे हवे सगदल लागे पूरी कगेला पूरी हके चक्कर नहीं सुहावा तेरा क्यों सकर पूरी कगेला पूरी हके चक्कर नहीं सुहावा तेरा क्यों सकर नैन मगोना खोजे कान मगोना अरे नैन मगोना खोजे कान मगोना मल्लू भाई हमारे कहाँ गजब के दिखा तो श्याम सगदल लागे हवे सगदल लागे सगदल लागे हवे सगदल लागे ऐसे खड़े नहीं बे सगदल लागे हवे सगदल लागे सगदल लागे हवे सगदल लागे सगदल लागे हवे सगदल लागे
Saga